बताओ। बताओ संगवारी हो, कमेंट करो। जल्दी जल्दी कमेंट करो। कमेंट करो, कैसे कमेंट नहीं आथे? बताओ संगवारी हो। ओ मिस्टर टस हाय बोलत हे, हाय, जय जोहार भाई। जय जोहार, जय छत्तीसगढ़ बोले। का करत हो? बताओ का करत हो? ओ मिस्टर टस, आज मोला बहुत अच्छा लगिस। का चीज? बता। ओ मिस्टर टस, मोर पोस्ट ला लाइक करे हस। हाँ, मैं मतलब ना सुबह में देखे हूँ, शायद नाइट में ते मैसेज करे रहिस मोला कि मतलब मैसेज ऑन कर, ऐसे वाले कुछ लिखा रहिस, नहीं पता, शायद लाइव में कमेंट करे रहिस, लाइव रहे हूँ ना, वो वाले वीडियो ला अपलोड करे हूँ ना, वही में शायद कमेंट आए रहिस हे। तो फिर मैं ना सुबह ही देखे हूँ ना, ओकर बाद जाके ना लाइक करे हूँ। और जितना भी नया आत हो, जल्दी जल्दी सब्सक्राइब करो। कितना ठो पोस्ट करे रहिस नहीं पता, चार या पांच ठो पोस्ट करे रहिस शायद, त उतना लाइक करे रहे हूँ मैं। हाँ, ओ मिस्टर टस ओके कहाथे। और मैं आज कथा सुने ल नहीं गे हूँ। रेडी हो गे रहेंव, लेकिन पता नहीं गला ह बहुत धर ले हे, एकदम दर्द होत, बाम लगा हूँ अभी, कपड़ा वपड़ा चेंज करे हूँ, बाम लगा हूँ। बताओ, नाश्ता कर लेव कि नहीं करे हो? मैं आज भात खाए हूँ सुबह सुबह, अत्ता दिन में आज भात बनाए हन सुबह, वरना नाश्ता ही बने, रोटी, या तो उपमा, पोहा, पास्ता, यही सब बने। बताओ, जितना भी नया देखत हो, जल्दी जल्दी सब्सक्राइब करो। हिमांशु केवट, नहीं करे हूँ, काबर नहीं करे हस भाई? लव कुश, आप कहाँ से हो बोलत हे। भाई, मैं छत्तीसगढ़ भिलाई से हूँ। है खाना पीना। नहीं पता, लाइव आ जाऊँ, ओकर बाद खाऊँ सोचत रहूँ, नाश्ता वास्ता कुछ नहीं, सिर्फ खाना ही बनाए हूँ सुबह से। काबर मोला वही कथा सुने ल जाना रहिस और रेडी रहे हूँ मैं 9 बजे से कपड़ा वपड़ा पहन के, लेकिन गला एकदम पकड़ ले, पता है। और मौसम खराब है। मोर माँ तो रेडी हो गे। जब मैं रेडी होय रहे हूँ तो मोर माँ रेडी नहीं होय रहिस हे, और मोर माँ रेडी हो गे त मैं नहीं जाऊँ बोलत हूँ अभी आज बर। जितना नया आथो जल्दी जल्दी सब्सक्राइब करो। और मोर रील्स वीडियो ला कौन देखे हो, मतलब शॉर्ट वीडियो डाले हूँ यूट्यूब में अभी, ये वाले ला। बताओ कैसे कमेंट नहीं करत हो। बोलो बोलो। नेट अटक जाथे ना। ओम स्टेटस, वहाँ पर बहुत सारे यूट्यूबर मिलेंगे, जाओ। हाँ भाई, मैं जाहूँ, लेकिन थोड़ा सा भी आधा एक घंटा कोई आथे। हाँ, हाँ। जाएगी? ठीक है। ठीक है। ओम स्टेटस, हो गए खाना पीना। मैं जाने वाला हूँ, लेकिन अभी थोड़ा सा आराम करूँ, ओकर बाद जाहूँ। मतलब अचानक ऐसे मुड़त हूँ ना, ए डाहन ज्यादा तो दिक्कत लगत हे। वो पापा के चक्कर में होइस हे ना, पापा अचानक से आ गिस हे और मतलब मैं आज ना गंजी में खाना बनात हूँ, लेकिन ना इमरजेंसी में ना मैं कुकर में खाना बना हूँ। त कुकर में रखे रहूँ और जस्ट बंद करे रहूँ, लेकिन सीटी नहीं खुले रहिस। ओकर चक्कर में मैं जल्दी जल्दी में किचन में गई हूँ, ऐसे पलटे हूँ ना तो ओकर वजह से गला ना पकड़ लिस हे, त दिक्कत लगत हे। अब मैं जाहूँ थोड़ा देर। अविनाश, thank you भाई। जल्दी जल्दी सब्सक्राइब करो यूट्यूब चैनल ला। देखथन आज वहाँ कथा सुने ल जाथन, कौन कौन मिलही कुछ पता नहीं है, लेकिन छत्तीसगढ़ के ब्लॉगर मन ला जानत हो, फेमस ब्लॉगर मन ला, वो मन आथे जरूर। बहुत मस्त है। हाँ भाई, thank you. Yogendra Singh हाय बोलत, हाय भाई, जय जोहार। मैं पता है रेस्ट करूँ सोचत रहूँ, आधा घंटा तक कम से कम लेटे रहूँ, तब फिर ना ओकर बाद सोचता हूँ अभी नहीं, पहले लाइव आ जाता हूँ। ऐसे करके बैठे तो रहना है लाइव में और सीधा देख के तो बात करना है। जल्दी से 490 करो कंप्लीट। गणेश बघेल हाय बोलत हे, हाय भाई। अविनाश भाई का लिखत हस? योगेंद्र सिंह, आप कहाँ से हो भाई? मैं भिलाई छत्तीसगढ़ से हूँ। अविनाश भाई, डिलीट कर कमेंट ला। ओ मिस्टर ठग, जितना झन तोर तारीफ करथे, उमन ला भाई बोल देथस। मैं सब ला भाई बोलथों, जितना भी आथे, चाहे तारीफ करे चाहे ना करे, लेकिन भाई ही बोलथों। अतेक दिन से तो वीडियो बनात हों, त उतना पहचाने होबे शायद कि मैं कैसे भाई बोलथों, का बोलथों, ऐसे करके। कौन अभी सब्सक्राइब करिस हे और 490 कंप्लीट हो गए, जो भी से 90 कंप्लीट करवाइस हे वो, thank you कर लिए। कौन हा सब्सक्राइब करे हो अभी बताओ कमेंट करके, नाम बोलहूँ मैं फिर। 490, आज में 500 हो जाए तो अच्छा है। ओ मिस्टर टस अच्छा है कहाथे। हाँ, वो अच्छा है, लेकिन अभी आप मन कोई भी मन ना वीडियो लाइक नहीं करो, लाइव वीडियो ला लाइक करो, लाइक के ऑप्शन है, शेयर करो। आज ना मोर मोबाइल बंद हो जाही, अगर मैं जाहूँ ना जैसे कथा सुने ला तो लाइव मोर मोबाइल बंद हो जाही, काबर मोबाइल में ज़्यादा चार्ज नहीं है। गणेश बघेल, 600 पर होगा। का चीज भाई? 600। जल्दी जल्दी सब्सक्राइब करो जितना भी आत हो। सुनील कौशिक, क्या नेम है? मुस्कान निषाद नाम। ओ मिस्टर हो गए लाइक कहाथे। अभी लाइक करे भाई, ते लाइव में आथस ना, तुरंत लाइक करे कर। हाँ ना, भूल जाथस पता है। तो जल्दी लाइक करे करो और शेयर करो। आज के व्लॉग ला कौन कौन देखे हो और कैसे लगिस व्लॉग वीडियो? मैं पूजा करत रहूँ, लेकिन ना पता है बहुत टाइम तक के वीडियो बन चुके रहिसे। दो पार्ट पढ़े हों ता 15 मिनट तक के वीडियो बने रहिसे, लेकिन ना ओला मैं कट करके वो करे हूँ। सुनील कौशिक, मैरिज हो? नहीं भाई। बलवंत भारतीय हाय बोलत, हाय भाई। सुनील कौशिक, कितना एज है आपका? सीजी में बोलूँ तो समझ आएगा। एज नहीं बता सके भाई, लेकिन अतना बता सकता हूँ, जो लड़की मन के एज होथे शादी करे के, ओकर से कुछ बड़े हूँ। अभी जो पहले 18 एज रहिस, अभी कितना है आप मन बताओ कमेंट करके, ओकर से बड़े हूँ वो एज से, मतलब, बता सकते हो आप मन मोर के एज कितना हो सकथे। और जितना भी नया आत हो जल्दी जल्दी सब्सक्राइब करो। ओम स्टेटस, पानी गिरत हे का? छनकथे थोड़ा थोड़ा, फिर बंद हो जाथे। अब मत ही गिरे अभी उतना। सुनील कौशिक 22 कहाथे। लड़का मन के 22 ऐसे में है शायद, लड़का मन ह 22। सुनील कौशिक, कौन सा फोन चलाते हो? रियलमी। ओरिजिनल कैमरा है और ऐसे मत बोलो, ओरिजिनल कैमरा ही से मैं वीडियो बनाता हूँ, कोई फिल्टर नहीं बना। कौन मोला ना कब का बहुत दिन हो गए, मैं एक बार ऊपर में लाइव आए रहेंव ना, रूम में बैठे रहेंव, तो मोला बोलिस आईफोन से वीडियो बनाथस का, ऐसे करके पूछे रहिसे। आईफोन नहीं है ना, हमन ले भी नहीं सकन। आप मॉडल बताओ मैम का। ये मोला गिफ्ट मिले हे तो मोला उतना नहीं पता, लेकिन रियलमी, रुक जा, मैं बतात हूँ, पूरा ही नाम बता देत हूँ मैं आप मन ला। तो रुको। रुको, बैठे रहो, एक कनिक में बतात हूँ आप मन। रियलमी नार्जो 16X 5G, ये मोबाइल चलात हूँ मैं हा, और ये अभी अभी ले हूँ, ज़्यादा टाइम नहीं हुए हे, 1 वीक। सुनील कौशिक, किस विलेज से हो दीदी, बोलत हे। भाई, मैं छत्तीसगढ़ भिलाई से हूँ, दुर्ग भिलाई। सुनील कौशिक, सेम दीदी कहत हे। अच्छा है ना मोबाइल हा, मतलब मोला तो ठीक लगथे मोबाइल भी अच्छा है, हर चीज हा, मतलब ज्यादा हैंग भी नहीं मारे, कितनो भी फुल हो जाए, और कैमरा वैमरा भी अच्छा है, देख के ही ले हन। दीदी कैसे हस? भाई मैं तो बढ़िया हूँ, आप मन बताओ कैसे हो? ओम स्टेटस, मैं तो सरकारी मोबाइल चलात हूँ। हमर मन पास भी पहले रहिस हे, जब होथे ना वो खरीदे के नहीं रहा है वो सब, तो वो गवर्नमेंट मोबाइल भी चले हमर पास। और नोकिया के कीपैड वाले रहे ना, वो वाले मोर मम्मी फर्स्ट चलाए रहिस हे, तो वो सब भी अच्छा रहिस हे। सब मोबाइल ऐसे चलाए हन। अभी हमर घर में गवर्नमेंट मोबाइल है ना, तो मोर भाई ला कॉलेज तरफ से ना गवर्नमेंट मतलब ना मोबाइल मिले रहिस सरकारी वाले, तो वो मोबाइल ला बस मोर पापा चलाथे। फिर सबके पास खुद के पर्सनल फोन हे और सब अभी अभी ले हे, 2-3 साल में मतलब ले। और ये मोर दूसरा फोन हरे जो मैं खुद अपन पैसा से भी ले हूँ और गिफ्ट भी ऐसे मतलब। अनिल अजमेरा, जय जोहार बोलत हे, जय जोहार भाई। सुनील कौशिक, आपका डीपी किसका है? भाई, वो डीपी मोर हरे, मतलब फोटो मोर ही लगे हे। ओ बहुत टाइम हो गए फोटो ला, 7-8 महीना हो गए फोटो, तो मैं वो डिलीट नहीं करना चाहत हूँ, वही रखना चाहत हूँ। और दीदी के कॉल आथे। ओला डिलीट मैं नहीं करना चाहत हूँ, ओकर वैसे ही रखे। अनिल अजमेरा, कहाँ के हस गा? कहाथे। भाई, मैं भिलाई छत्तीसगढ़ से हरूँ। दीदी, हेलो, मैं लाइव आई हूँ और कॉल की थी, पता है? मम्मी ऊपर में है लेकिन। हाँ, पिंक वाला। हाँ, छोटा वाला मत लाना एकदम। हाँ। रेड वाला, रेड वाला। नहीं, रेड वाला। रेड वाला। ठीक है, मैं बाद में बात करती। बताओ संगवारी हो, रुको, मैं बोलत हूँ। पहचाने मोला कहा भाई, कोन हस मोला नहीं पता। कितना सब्सक्राइबर है आपके? सुनील कौशिक पूछत हे। भाई, अभी तो 490 सब्सक्राइबर है, अभी नहीं पता कितना है, मैं देखे नहीं हूँ। अनिल अजमेरा कहाथे, महू हा तोर से 90 किलोमीटर के दूरी महाराष्ट्र से। महाराष्ट्र में कहाँ पास, बताओ। ओम स्टेटस, वो तो मजाक था। मेरे पास भी ओप्पो रेनो 7 5G mobile है। हाँ, आज के डेट में गवर्नमेंट मोबाइल कोई नहीं चलाए, माँ बाप ही चलाथे। अपन बच्चा मन ला मोबाइल खरीद के दे देथे तो अपन कैसो भी चला लेथे, ऐसे होथे। तोर जीजा के दोस्त कहाथे? अउ मोर जीजा के दोस्त है, बढ़िया बात है। छुरिया जानथस का? छुरिया सुने हूँ, कदे डाहन पड़थे नहीं पता। जल्दी जल्दी सब्सक्राइब करो जतना नया आत हो। कदे पास पड़थे भाई छुरिया हा? दुर्गेश ठाकुर, कहाँ से हो संगवारी कहाथे? मैं भिलाई छत्तीसगढ़ के हरों। आप मन कहाँ कहाँ से देखत हो बताओ। ते कौन सा मोबाइल यूज करथस? मैं रियलमी 16 5G mobile use करथों और ये मोबाइल मैं वही रायगढ़ में ले हूँ। दुर्गेश ठाकुर, सीजी में कहाँ? भिलाई छत्तीसगढ़, दुर्ग भिलाई वाले। दुर्ग सुने होबे, दुर्ग तो वही भिलाई, दुर्ग भिलाई वाले। अनिल, चिचोला के पास 10 किलोमीटर। मैं सुने हूँ लेकिन मैं जानो नहीं। मोला उतना नहीं पता। मोला अभी भिलाई में कोनो कारण छोड़ दी ना कोनो कॉलोनी में, इम्पॉसिबल हो जी मोर आना वापिस वहाँ से। मोबाइल रही तो आ जाऊँ, बिना मोबाइल के मैं वहाँ से फिर निकल के नहीं आ पाऊँ, ऐसे है। दुर्गेश ठाकुर, बिकट सुंदर हस का कहाथे? हाँ भाई, thank you. Nandgaon जिला, हाँ नांदगांव जिला, नांदगांव चल दे हूँ। मैं तो रियलमी 12 यूज करथों अउ आईफोन भी पता है। जब मैं ये मोबाइल खरीदे ल गए हूँ ना, तो सेकंड हैंड में मतलब 30, 20 ऐसे में मतलब ना आईफोन मिलत रहिस हे सेकंड हैंड, लेकिन ना हमला नया खुद के चाहिए रहिस हे, तो ओकर वजह से ना आईफोन ला इग्नोर करे हूँ। और बहुत सुनथों आईफोन हैंग मारथे थोड़ा से, तो ओकर वजह से। और मोर जीजा बोलिस हे, लेकिन आईफोन ला ले ले ऐसे करके, या तो ना ते मोर मोबाइल ला ले ले, मैं दूसरा मोबाइल लूहूँ ऐसे करके बोलिस हे, फिर नहीं होइस। अनिल अजमेरा, भिलाई में कते सेक्टर? कते सेक्टर में नहीं रहन भाई, बस्ती, बस्ती में रहथन, बस्ती। मोर 15 प्रो मैक्स हे। में जाएगी ना, तो देखना मैं कैसे करके आई हूँ। कहाँ गई थी? ऊपर। क्या की? सब सेट कर दी हूँ कपड़ा को। भूपेंद्र कुमार बघेल ऑफिशियल हाय बोलत हे, हाय भाई। अब तो मैं नहाऊंगी नहीं, हो गया है। ये तो कपड़ा नहीं सूखता। कांता निषाद, केडी निषाद बिलासपुर सीजी है। केडी मतलब? ओम स्टेटस, बैटरी भी कम रहते हैं कहाथे। क्या हुआ? क्या हुआ? देखना। राधे राधे सोना। राधे राधे बोल। राधे राधे। राधे राधे। जय जोहार। परेशान कर देथे बार बार कॉल कर करके। लाइव देखत हे ना, तो कैसे दिखत हूँ बोलत रहिस बोलथे, मोर से पूछत रहिस लाइव वीडियो में। हाँ, बैटरी भी कम रहिथे कामे में, कौन सा मोबाइल में? रियलमी तो ठीक है, रियलमी में अच्छा है। दुर्गेश, thank you भाई। ओम स्टेटस, प्ले स्टोर का ऐप डाउनलोड नहीं कर पाओगे। कौन सा मोबाइल में? आईफोन में? आईफोन, आओ। भूपेंद्र कुमार बघेल ऑफिशियल रायपुर से कहाथे, welcome है भाई। फेंको और फेंको, काला फेंको। कांता निषाद, हैप्पी निषाद जी कहाथे, हैप्पी निषाद। निषाद, बहुत झन निषाद अभी देखत हे। The NS rider hello बोलत हे, हेलो भाई। भूपेंद्र कुमार बघेल ऑफिशियल, मोर गाना ला सुन लेना। कौन सा गाना? कोंडागांव से हूँ। कहाँ पास? मैं सुनथों लेकिन मैं भूल जाता हूँ कहाँ पास है सब। माँ, कोंडागांव कहाँ पास है? माँ, माँ बर्तन धोथे, अभी खाए हन ओकर। भागेश्वर साहू हाय बोलत हे, हाय भाई। अनिल, लाइक सब्सक्राइब कर दे हो, मोला याद रखना। हाव, याद रखूँ। तो जल्दी जल्दी बाकी झन भी सब्सक्राइब कर लो। भागेश्वर साहू, कहाँ से हो भाई? मैं भिलाई छत्तीसगढ़ से हरों। ओम स्टेटस, 15 प्रो मैक्स वाला बोलत हूँ। रंजीत कोमरा, कोई बात नहीं। जय जोहार भाई। मधु, का लिखा है? ब्लॉग सारे। हाय बोलत हे, हाय। The NS rider, Farasgaon. कहाँ पास पड़थे? कौन से जिला है फारसगांव के पास? अलग अलग, कुछ एकदम फेमस वाले ओकन पड़त होही त बताओ जा। कोंडागांव सुने हन कदे, बस्तर डाहन कहाँ डाहन पड़थे पता नहीं, दंतेवाड़ा बस्तर कहाँ, कांकेर वांकेर में नहीं जाना। भागेश्वर साहू, मैं भी मैसेज ऊपर, मैं भी तो सीजी से हूँ कहाथे। हाँ भाई, welcome है भाई। गरियाबंद से कहाथे, welcome है सबके, जितना भी नया हो और जल्दी जल्दी सब्सक्राइब करो मोर यूट्यूब चैनल ला और 500 सब्सक्राइबर कंप्लीट कराओ। मधु, कौन गांव के हरस? मैं भिलाई छत्तीसगढ़ के हरों बहिनी। महेश हाय बोलत हे, हाय भाई। आपके नाम कांता, आपके नाम मुस्कान निषाद, मोर नाम, पूरा नाम, और मोर ब्लॉग के नाम मुस्कान निषाद डेली ब्लॉग। ठीक, कोंडागांव जिला। ठीक भाई। भूपेंद्र कुमार बघेल ऑफिशियल, मोर गाना में रील जरूर बनाबे नोनी। कौन से गाना भाई? गाना के नाम लिख के भेज। जगदलपुर के पास सीजी। जगदलपुर जान गए। बगीचा घुमाई। हाँ भाई, मैं गाना में स्क्रीनशॉट कर लेता हूँ, मैं भूल जाऊँ तो ओकर ले अच्छा मैं स्क्रीनशॉट करके रख लेता हूँ। तो मोर इंस्टाग्राम आईडी में मोर रील में कमेंट कर दूँ ना, तो फिर मैं जान, फिर टैग भी कर दूँ, ठीक। भागेश्वर साहू, हाँ दीदी कहाथे, हाँ दीदी कहाथे। मधु, मैं भी छत्तीसगढ़ के हूँ। कहाँ के हस बहिनी, कोन गाँव के? उमेश चौहान कैसे कहाथे? खगेश्वर साहू, इंस्टा चलाथस का? हाँ, मैं इंस्टाग्राम चलाथों और मोर इंस्टाग्राम के आईडी, मोर शॉर्ट वीडियो है ना जो यूट्यूब में, वही नाम से मोर इंस्टाग्राम आईडी है। और एक ठो और है मुस्कान निषाद डेली व्लॉग, मतलब दो ठो आईडी है इंस्टाग्राम में, जो अभी अभी चालू करे हूँ, मुस्कान निषाद डेली व्लॉग। ये इंस्टाग्राम आईडी अभी अभी चालू करे हूँ। और एक ठो है जो पुराना है, मुस्कान बेबी 2969। त आप मन मोर यूट्यूब के शॉर्ट वीडियो में जाके जो नाम है ना, वही नाम से सर्च करो इंस्टा में तो मिल जाही। या तो देखो। भूपेंद्र बघेल, के फॉर वायरल। बलौदा बाजार जिला के हरव कहाथे, welcome है बहिनी। उमेश चौहान, कहाँ के हस वो पूछत हव। त सुना, मैं भिलाई छत्तीसगढ़ के हरव। कोंडागांव। हरव। मधु बोलत भाटापारा, सुमा देवरी। देवरी कहाँ पर? एक ठो देवरी बेमेतरा डहान, वो वाले देवरी गे हूँ बेमेतरा के। बड़कन देवरी के। बहुत सारा है कहाथे वहाँ, लेकिन मैं ह बेमेतरा वाले में गे हूँ। शिव महापुराण हरे का आज भिलाई में कहाथे। हाँ भाई, आज भिलाई में शिव महापुराण होही 2 बजे से। कितना बजे तक मा? 1 से बोलाथे, लेकिन 2 बज जाथे महाराज ला आए में। अब पता नहीं, पता ना एंडिंग कितना टाइम हो। 4। 4 बजे एंडिंग होही कहाथे, त मैं जाए बर रेडी रही हूँ, लेकिन गलत वो है। तही तक बुला। मैं जाहूँ अभी, लेकिन थोड़ा देर में लाइव ऑफ होहूँ, ओकर बाद जैसे हूँ वैसने जाहूँ, कंघी बस करहूँ और कपड़ा चेंज करहूँ फिर। मधु बोलत महू ला सपोर्ट कर ले, ऐसे कहाथे। हाँ बहिनी। उमेश चौहान बोलो ना कहाथे, का बोलो भाई? मधु बोलत सब्सक्राइब कर दे, ऐसे कहाथे। कौन कौन मोर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करे हो, बताओ पहले। मोला फॉलो बैक देबे ना कहाथे फगेश्वर साहू हा। मोला फॉलो करे हो कि नहीं करे हो पता नहीं है, अभी तक तो कोई काकरो नोटिफिकेशन नहीं आइसे। अनिल अजमेरा हा जो अभी सब्सक्राइब करिसे 7 मिनट पहले, ओकर नोटिफिकेशन आइसे कि वो मोर सब्सक्राइब करे ऐसे करके। मधु नहीं कहाथे, का नहीं? नहीं करे हो कहा। मोर माँ कहाथे नहीं करे हो कहाथे, बोलथे का, मोला समझाथे। फगेश्वर बोलथे, मोर आईडी नाम बताथे, R1 lover vlogs. भाई डेली व्लॉग डालथस कि नहीं डालस? मैं तो अभी लाइव आ हूँ तो अभी काकरो चैनल में जा नहीं सकूँ, लेकिन मोर व्लॉग वीडियो में कमेंट करूँ ना अपन चैनल के नाम, तो मैं जाके जरूर देखूँ। ठीक। मधु बोलत मोरो ला सब्सक्राइबर ला बढ़ा दे कहाथे। माँ अभी हमर सब्सक्राइबर नहीं बढ़े बहिनी, अभी बहुत कोशिश करत हूँ कि सब्सक्राइबर बढ़े ऐसे करके, और डेली लाइव आत हूँ तो हाँ जरूर सपोर्ट करबो। मधु मैं कहाथे। गुवेश निषाद हाय बोलत हे, हाय भाई, जय जोहार। और जतना नया आथे जल्दी जल्दी सब्सक्राइब करो। मम्मी ते जय जोहार नहीं बोले आज। बोल ना, मम्मी तो खात हे तो का बोली। महेश, छत्तीसगढ़ कहाँ के हैं आप? कहाथे, मैं भिलाई के हरव, भिलाई छत्तीसगढ़, दुर्ग भिलाई। गुवेश निषाद, क्या कर रहे हो? कुछ नहीं करत हूँ। एमे से देख के बोलत हूँ, काबर मोर में फिर कमेंट आना बंद हो गिस हे मोर मोबाइल में, तो एकर में से आके मोबाइल से देखत हूँ और बोलत हूँ। भूपेंद्र गाना मा कहाथे। राम नायक, हाय, कैसे हैं आप सब्बो झन? हाँ, हमन सब्बो झन बढ़िया हन। मोर माँ भी बढ़िया है, मोर पापा भी बढ़िया हन। अपन बताओ, कैसे हो? मैं कोई मूवी हो चाहे सॉन्ग में हो, मैं वो सब में काम नहीं करना चाहत हूँ। मैं सिर्फ ब्लॉगिंग करना चाहत हूँ और रील्स भले बना सकत हूँ। काबर, काम दिही का? काम दूँ कहाथे। राम नायक, मैं भी ठीक हूँ कहाथे। कहाँ से हो भाई, बताओ। पानी गिरा कि नहीं? पानी तो नहीं गिरे हे भाई आज, मतलब थोड़ा थोड़ा छनकथे फिर बंद हो जाथे, लेकिन आज बिल्कुल, परसों सबसे ज्यादा गिरिस और कल कम गिरिस, और आज तो नहीं बराबर है ऐसे। बगेश्वर साहू, कौन से कास्ट के हो कहाथे? मैं निषाद हरों, केवट राज, है ना माँ? राम नायक, मोर नाम ला एक बार बोलो ना अपन से। राम नायक। ठीक। और बताओ कौन कौन सब्सक्राइब करो, जल्दी जल्दी सब्सक्राइब करो। अभी बैठे बैठे 500 हो जाए जल्दी से, 3 बचिस हे, जल्दी सब्सक्राइब करो। और राम नायक बोला thank you जी बोलथे, welcome. Bhupendra Kumar Baghel ऑफिशियल, टिकेश सोनवानी इंस्टाग्राम में डाले हे रील, बना लेबे, ओके, ऐसे कहाथे। टिकेश सोनवानी कौन? टिकेश सोनवानी नहीं पता भाई। मोर इंस्टाग्राम आईडी में एक बार ना रील में कमेंट कर दू ना, तो फिर मैं जान जाहूँ। मैं अब कहाँ सर्च कर पाहूँ। मैं स्क्रीनशॉट भले करके रखत हूँ, ठीक, मैं देख लूँ। हाँ। कुवेश निषाद, मैं भी नहीं सर, सादर हूँ। का मतलब? का बोलथे? सादर, सादर मतलब का होथे? सादर? सादर जय जोहार। राम नायक, एक सब्सक्राइब करत हूँ अभी। ओम स्टेटस 497 हो गए तो सब्सक्राइबर हा, जल्दी से 500 करो मम्मी, खुशी के ठिकाना नहीं है। जय जोहार बोल। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बताओ, हमन दोनों के एक ही महादेव। हर हर महादेव कहाथे। और हमन दोनों कोई माँ बेटी लगथन कि नहीं लगन, बताओ। कमेंट करके बताओ जल्दी। खगेश्वर साहू, गजब बेइज्जती राम नायक कहाथे, का होगे? 1 मिलियन कहाथस कि 1 मिनट कहाथस? राम नायक, सब्सक्राइब कर दे हूँ अभी आप मन ला जी, ऐसे कहाथे। मोर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करे हूँ कहाथे, thank you भाई। भूपेंद्र कुमार बघेल ऑफिशियल हाव कहाथे। माही यादव सीजी ब्लॉग हाय बोलथे, हाय, जय जोहार। कल मैं माही यादव सीजी ब्लॉग में जाके देखे हूँ ओकर यूट्यूब चैनल ला, नया आईडी बनाए हे शायद, तो जल्दी जल्दी मोर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करो, 500 कंप्लीट कराओ। आज मैं कथा सुने ल जाने वाला हूँ, हो जाना चाहिए आज मैं 500। सब कोई कथा सुने ला आओ। हाँ, भिलाई में आओ, कथा होवत हे प्रदीप मिश्रा के, तो जो भी मंगहू मिलही आप मन ला जरूर। माही यादव सीजी ब्लॉग हाव कहाथे, का करत हो बताओ बाकी झन। बताओ। दो बचिस हे, जल्दी से कंप्लीट करो, फिर तुरंत मोर बहन के कॉल आही 500 होगे करके। माही यादव जी व्लॉग, आपको याद कर रही हूँ कहाथे। Thank you बहन। उपेंद्र कुमार बघेल ऑफिशियल, आज के नए सॉन्ग आने वाला है कौन सा? मतलब यूट्यूब में आने वाला है ना कि का में? इंस्टा में है तो नया आही तो मैं तो नया गाना आथे तो बनाथों जरूर। खगेश्वर साहू, बासी खा ले, भूख लगत होही। नहीं, हमन भात खाए हन ना माँ, भात बनाए रहों, वो भी कुकर में बनाए रहों अत्ता दिन में आज। और डरत रहों कि कुकर में गीला मत हो जाए ना, पके नहीं रही ऐसे कि, लेकिन बराबर बनिस हे। बरसात में बासी नहीं खाना माँ। हाँ, बरसात में बासी नहीं खान, बहुत कम चावल वाले मतलब वो खाथन। ओम स्टेटस बोलत लेहे ला आ तो सही, फिर जाबो। माँ ले बर बुलात हे, कोरबा जाबो तानी मन ना कथा सुने लही। वाह। ट्रेन में बैठ के आओ, हमन ओकर स्वागत करबो। दुर्ग में उतरही। हाँ, दुर्ग में। ठीक। दीपक साहू हाय बोलत हे, हाय भाई। भूपेंद्र कुमार बघेल ऑफिशियल यूट्यूब में है मेरा चैनल, भूपेंद्र कुमार बघेल। दीपक साहू गुड मॉर्निंग कहाथे, गुड मॉर्निंग भाई। दिनेश बंजारे हाय बोलत हे, हाय भाई। ओम स्टेटस हाव कहाथे, ट्रेन बैठ के आओ भाई, बारिश होवत हे कहात लगत। हमरो शिव पुराण में होही बारिश। ये यूट्यूब चैनल भूपेंद्र कुमार अभी सर्च करत हूँ। बारिश होवत कहात भूपेंद्र कुमार बघेल ना। तू अपने में डाउनलोड करना भाई, मेरा भर जाता है। बताओ, यूट्यूब में सर्च करे से का मोबाइल भरी? हाँ, आ गिस हे देखो एकर आईडी। तो माँ के मोबाइल में देखी हूँ, अब मैं बाद में अपन मोबाइल से मतलब वो करहूँ। एकर मोबाइल ला सिर्फ मैं लाइव आथों ना तो देखे बर आथों, वरना एकर मोबाइल ला ना ज्यादा नहीं करूँ ना माँ। और एक ठो कौन सा वीडियो आथे ना तेला देखूँ। भूपेंद्र कुमार बघेल ऑफिशियल, thank you नोनी कहाथे। वेलकम भाई। पानी आपसे की दीदी। जल्दी जल्दी सब्सक्राइब करो। और मैं अपन घर के एक ठो मस्त जगह बनाए हूँ मोर लिए पर्सनल, तो वो जगह मैं आप मन ला दिखलाहूँ व्लॉग में, है ना? और कमेंट करो बाकी झन, का का खा हो, बासी खा हो, भात खा हो कि रोटी खा हो कि मुठिया खा हो। राज राठौड़ हेलो कहाथे, हेलो भाई, जय जोहार। कई झन ला छत्तीसगढ़ी समझ नहीं आए। हाँ, कई झन ला छत्तीसगढ़ी समझ नहीं आए। राज राठौड़, कहाँ से हो भाई? मैं भिलाई छत्तीसगढ़ के हरों, अउ मैं अभी शिव महापुराण सुने बर जाहूँ अभी। वाह। ओम स्टेटस, सबके मम्मी मन ऐसे ही होथे, कुछ मत कर, मोर फोन ला। हद हे, बता ना भाई, मोर सच्ची में ना अपन मोबाइल ला ना दी ना, दे मोर मोबाइल ला दे, कुछ मत कर, मोर मोबाइल तोर मारे हैंग होथे, इसने बोलथे। सबके माँ मन होथे, सही बात है एकदम। तू भी अभी लाडो चुएगी, बोलेगी, नहीं चुला दो उसको, बोलेगी। होथे अच्छी भगवान, सबके माँ मन ह। भूपेंद्र कुमार बघेल ऑफिशियल, चावल खाने 12 बजे रोटी खाबो, 12 बजे रोटी खाई। दोपहर में रोटी लावे। हमन यहाँ बैठे बैठे ना सब पता चल जाथे कौन का खात हे करके ना लाइव में आके। ड्यूटी उटी के होई, चावल खाते होई, 12 बजे खाई। हाँ, देखो माँ का कहा। कोई बात नहीं। टिफिन में रोटी ले जाते हैं ना सब, रोटी पराठा। महेश। अनिल अजमेरा, तोर लाइव के टाइमिंग बताबे ना, ऐसे कहा। मैं 10 बजे के बाद लाइव आता हूँ, सुबह 10:30 बजे के बाद करेक्ट, और शाम को 5:45 को लाइव आता हूँ। काबर ना पहले लाइव आ जाता हूँ ना तो दिक्कत हो। बताओ, भूपेंद्र कुमार बघेल ऑफिशियल। ओम स्टेटस, कैसे लगिस मोर माँ के बात ला सुन के? अभी मैं पकड़े हों ना, तो बोलिस, सुने हो ना आप मन कैसे? अभी मैं एकर मोबाइल ना अपडेट आथे ना, ऐप मन ला अपडेट मार देथों ना, अब मोर मोबाइल ला ते का करे, कुछ चलत नहीं बोलथे, पता है? अब बताओ। तो बता, मैं एकरे मोबाइल अउ एकर मोबाइल ला छोड़ दूँ ना, तो भर जी पता है, अपन स्टोरेज मोबाइल के, भले चलाथे मोबाइल ला ना, लेकिन चलाए बस ला आथे, भर जी मोबाइल ना क्लियर करे नहीं आवे। ओम स्टेटस अच्छा लगिस कहाथे। चलही और हैंग भी नहीं हो, पता नहीं हो, हमर मन के मोबाइल तो कुछ भी ऐसे ही देख लेथन तब भी हैंग मारे लग जी ना, और मन खाली च नहीं करे, हैंग होए नहीं, सिर्फ अपडेट आथे ना तो ओकर वजह से। ओम स्टेटस, लेकिन माँ तो माँ होथे कहा। हमर माँ ला भी इतनी बढ़ावा मत दे भाई। गुड। गुड कहाथे वो दे। गुड। जल्दी से 500 सब्सक्राइबर कंप्लीट कराओ, मैं बैठे छो कना देखत हूँ। अब तो शिव पुराण सुन, क्या 500, क्या 550 हो जाए। हाँ। और कौन कौन ला आना है, भिलाई में कथा होवत हे, आ सकत हो आप मन हा। जिसको बाबा बुलाएगा वो सब आएंगे। हाँ। ओम स्टेटस कब तक है? 31 है ना? 31 तक बस लास्ट है, ओकर बाद फिर एंडिंग। गणेश बघेल, कौन से जगह? भिलाई जयंती स्टेडियम सिविक सेंटर के पास होवत हे और हमन जाबो, ऑटो से जाबो कि गाड़ी से जाबो, कुछ पता नहीं। मोर स्कूटी नहीं है ना, हमारी स्कूटी नहीं है और स्कूटी लेके जाना इम्पॉसिबल है, काबर बहुत ज़्यादा बारिश होथे और ओती ना थोड़ा जंगल असन पड़ जाथे एरिया हा, मतलब आधा बीच हा, तो ओकर वजह से। और ट्रैफिक बहुत ज़्यादा है, तो मैं नहीं जाना चाहूँ ऐसे में। तो देखथन, और स्कूटी भी तो नहीं है, कोई ना कोई ले जाही। बताओ अपन। जल्दी से 500 सब्सक्राइबर कंप्लीट करो। गणेश बघेल, कब जाबे? मैं लाइव ऑफ हूँ ना, तहन 5 से 10 मिनट में रेडी हो जाहूँ, कपड़ा वपड़ा चेंज करूँ, कंघी करूँ, बस निकल हूँ फिर। हुसनैन अली हेलो कहाथे, हेलो भाई। 15 मिनट के रास्ता यहाँ से। भूपेंद्र कुमार बघेल ऑफिशियल, हाँ नोनी कहाथे। चलाओ भाई कथा सुने बर। ओम स्टेटस, 498 हो गए। हाँ, दो झन कम हे, जल्दी से 500 कंप्लीट करा। और पांचवा जो रही ना, 500 कंप्लीट करही, एक झन बचे रही, 499 होही। और ओकर एक बचे रही ना, जो सब्सक्राइब करहू, नाम बताओ, तो मैं तुरंत नाम लूँ ना माँ, है ना? मोर माँ भी नाम ली फिर। उसने ना लिखिस का, 15 मिनट का रास्ता है यहाँ से। कथा सुने ल, शिव महापुराण कथा सुने ल जाहू ना, मोर घर से लेके वहां तक के रास्ता 15 मिनट के रास्ता हे, और ज्यादा से ज्यादा 20 मिनट हो सकथे, काबर ट्रैफिक होही ना मा, 20 मिनट हो सकथे। ओम स्टेटस धूप वाले भेजे, हमर तरफ धूप के नामो निशान नहीं हे। 3 दिन से हमन धूप नहीं देखे ना मा। 4-5 दिन हो गए। 4-5 दिन हो गए धूप नहीं देखे हैं। हुसनैन अली, क्या हाल चाल है आपके? हाँ, हमन तो सब बढ़िया हन। अपन बताओ, कैसे हो? वीडियो तो बड़ी प्यारी बनाती हो। हाँ भाई, अच्छा बनाता हूँ वीडियो, तो thank you. Husnain Ali, तो हमें भी सपोर्ट करियो कहाथे। हाँ, जरूर, जरूर सपोर्ट करेंगे। भूपेंद्र कुमार बघेल ऑफिशियल, नहीं जा सकों नोनी कहाथे। काबर नहीं आस भाई, ओतिक दूरिया हे। यहाँ तो कहाँ कहाँ से आथे, दूर दूर से मन भी आथे, और कहीं और होथे तो हमन भी दूर में जाके देखथन, कहीं ट्रेन से भी जाए के भी तब्बो जाबो ऐसे वाले। तो ये तो उतना भी दूर नहीं है कि नहीं आ सको, आ सकते हो। हुसनैन अली, का बोलत हस भाई? भूपेंद्र कुमार बघेल ऑफिशियल, ड्यूटी में है कहाथे। हाँ, मोर मम्मी बोलिस हे शायद ते रोटी खाहूँ बोलेस ना 12 बजे, 12 बजे रोटी खाहूँ, अभी भात खाहूँ। त माँ बोलिस हे शायद ड्यूटी गे होही, तब वो रोटी खाहूँ बोलत हे। और मोर भाई भी ड्यूटी जाए ना तो सुबह भात, मतलब ना ऐसे अगर जाए ना अभी तो वहाँ खाना खा के जाए, 2 बजे फिर रोटी खाए। ओम स्टेटस, तोर मम्मी खाना खात हे का? मोर मम्मी खाना खा डरिस, मोर पापा भी खा डरिस और मैं भी। मोर मम्मी बैठे बैठे ना हो दे, अब रोटी खाहूँ कहाथे, रोटी धर के आहे। हमर घर मसूर बने हे, मसूर। रानी बोलत हे हाय बहन, बोलत हे हाय बहनी, जय जोहार। ड्यूटी में हवँव कहाथे भूपेंद्र कुमार बघेल ऑफिशियल। हूँ कहाथे माँ। पता होगे माँ। पता होगे कहाथे। 12 बजे रोटी खाओ कितना हूँ। आओ, जरूर आ सकथो छत्तीसगढ़ में, हमर भिलाई में, जोन जोन ला मिलना है आ सकथो। स्वागत है सब झन के। और जल्दी जल्दी जतना नया आत हो सब्सक्राइब करो। दो झन ह बस अखरत हे, दो झन सब्सक्राइब नहीं करत ना माँ। हम कर दे रहे। एमन कर लेसे। शिव पुराण में जा, 7 दिन के आत ले 1000 हो जही। हाँ, 7 दिन के आत ले 1000 हो जही बोलत हे मोला, हो सके तो हो ही जाए। और आप मन जल्दी जल्दी सपोर्ट करो। माही यादव सीजी ब्लॉग, आप तो रिप्लाई नहीं दे रही हो मेरा मैसेज का। कहाँ पे मैसेज करे हस बहनी? मैं तो रिप्लाई दे जात हूँ, बोलत हो तो। अच्छा हाँ, छूट गे रहिस बहनी एक ठो मैसेज हा, मतलब मैं नहीं देखे हूँ, मैं ध्यान ही नहीं दे पा हूँ। रुको, मैं और देखत हूँ मैसेज करे हो तो। मैसेज छूट जात हे ना तो। माही यादव रोटी सब्जी कहाथे। अच्छा हाँ, छूट गिस हे मैसेज सब बहुत सारा। कोई नहीं, अभी मैसेज करो, मैं देखत हूँ। ओम स्टेटस बोलत हे 10,000 हो जाही कहाथे। हाँ भाई, हो जाए जरूर से, चाहत तो हन हमन। हुसनैन अली, खाना ही खाती रहती हो आप, लगता है कहाथे। हाँ, मैं खाना खाता हूँ, रोटी खाता हूँ दिन में 2 घंटा 3 घंटा में मैं खा जाता हूँ, भले मोर शरीर नहीं इतनी है, है ना, मैं खाते रहता हूँ। चुप रह। माँ खात हे। माही यादव सीजी ब्लॉग, मुस्कान बोलत हे का? मुस्कान, आपका गांव कौन सा है? भिलाई है, भिलाई छत्तीसगढ़। एक घाव खाई, दिन भर भूखे रहते। एक बार कहीं दिन भर भूखे रहते बोला थे, मोर मन के ऊपर रहते। जब मोर मन लगिस, भूख लगे चाहे मत लगे, मैं खा ले, और मन नहीं है तो कतनो भूख लग जाए, मैं खा। और कभी खात हो त खाते तुरंत, हाँ ना नहीं खाओ ना माँ। और जल्दी जल्दी सब्सक्राइब करो मोर यूट्यूब चैनल ला। बोलो ना मोर सब्सक्राइबर मन भी जल्दी बोलो, जतना नया आथे सब्सक्राइब करी के। माही यादव सीजी ब्लॉग, कुछ पूछना है, बता बहिनी का पूछबे। रोहित पटेल 1997 कहा थे। आप चिकन वगैरह नहीं खाती? खाथों मैं, चिकन खाथों, लेकिन ना मैं दिन देख के खाथों ना मैं, है ना माँ? दिन देख के, सोमवार, मंगलवार, गुरुवार, शनिवार, ये चार दिन छोड़ के खाथन। और सावन में बिल्कुल नहीं खान, और कुछ त्योहार आथे ओकर पहले घर सफाई हो गए तब फिर नहीं खान ना माँ। बहुत सारा नियम, मतलब वो है, एकादशी, बहुत सारा त्योहार मन के पहले, मतलब सफाई हो गए ना घर में, ओकर बाद नहीं खान ना, वो चीज घर में आए भी नहीं। हुसनैन अली, कहाँ पर है आपका गांव? भिलाई, छत्तीसगढ़, दुर्ग। सर्च करना यूट्यूब में आ जाएगा, गूगल में, जो भी में। का करत हस? कुछ नहीं, बैठे हूँ भाई, रोहित पटेल बोलत हे। हुसनैन अली, आप चाय पीती हो कहा थे? मैं चाय पीता हूँ ना, मैं चाय नहीं पीऊँ कभी, मतलब सर दर्द हो, इलायची वाले दूध वाले पी लेथन तो पी लेथन, वरना चाय पिए के बिल्कुल आदत नहीं हमारे घर कोई ला नहीं है। मम्मी बस पी लेथे, पी लेथे, वरना कोई नहीं पी। उपेंद्र कुमार बघेल ऑफिशियल, ओके नोनी, का बात है? बात है कि बाय बोला था भाई। गौरव राज कॉमेडी, बहन छोड़ सावन पूजा केली कि नहीं? अलग अलग भाषा में लिखथे माँ। मिस्टर रिस्पेक्ट शॉर्ट्स, आपका पूरा नेम क्या है? मुस्कान निषाद पूरा नेम मोर, और मोर यूट्यूब चैनल के नाम भी वही से है। उपेंद्र कुमार बघेल ऑफिशियल, मोर गाना ला जरूर सुन लेबे नोनी, शेयर भी करबे। हाँ भाई, मैं शेयर भी करहूँ और सुनहूँ जरूर और कमेंट भी करहूँ। हाँ, मैं खाना खा ली हूँ। उपेंद्र कुमार बघेल, मैं भी कहा थे, हाँ। हमन अतना बेर खान नहीं, लेकिन सुने जाने कि खा ले। हाँ, हमन इतना टाइम खाना नहीं खान। 11 बजे के ही बाद हमर खाना होथे। पकथे रे। बहन छोड़, चैनल का नाम कैसे डाले यूट्यूब में? कैसे? मैं यूट्यूब चैनल खुद ही बना हूँ और मोला उतना नहीं पता अभी। मैं खुद ही बना हूँ, कोई मोर चैनल नहीं बना के दिसे, ना मोर घर वाले नहीं, ना मोर भाई बहन कोई नहीं, मैं खुद ही से करे हूँ। तो अपन यूट्यूब से देखो और सर्च करके अपन चैनल जो भी करना चाहत हो। नाम क्या है चैनल का? मुस्कान निषाद डेली व्लॉग। लाइव चल रहा है ना, उसके ऊपर देखना, रेड वाला लाइव का ऑप्शन है, उसके बाजू में कितने लोग देख रहे हैं वो वाला ऑप्शन है। तो आईडी दिया है नाम, उसको क्लिक करना, व्यू चैनल आएगा, व्यू चैनल में जाना, यूट्यूब चैनल खुल जाएगा। माही यादव सीजी ब्लॉग, आपका नंबर देना बोल रही हूँ, मुस्कान जी कहा थे। बहन राज हेलो कहा थे। तैयार हो गया। हाँ, ठीक है। मिस्टर रिस्पेक्ट शॉर्ट्स, अब मोला स्कूल जाना है, जाऊँ का दीदी कहा थे। हाँ भाई, ले जा स्कूल, टाइमिंग हो गई है जाए के। हमन भी अतने टाइम स्कूल जाए बर निकलन, हमन स्कूल पढ़न ता। उपेंद्र कुमार बघेल ऑफिशियल, देखे हा का? ओके कहा थे। हाँ, हाँ भाई, मैं देखे हूँ यूट्यूब चैनल ला, मैं देखूँ और अपन मोबाइल से वो करहूँ त शाम तक मैं देखूँ, काबर अभी मैं हा रेडी होहूँ ना, तब तक मोबाइल ला चार्ज भी करहूँ। माही यादव सीजी ब्लॉग, गलत मैसेज नहीं करेंगे जी, डरना मत, हम लेडीज हैं कहा थे, नंबर मांगा थे। हाँ बोलिस उमर मा, हाँ बोलिस हे, तुम भाटापारा रहन, ब्लॉग बनाथे शायद। त बहन, मोला इंस्टाग्राम आईडी में ना, मोर रील्स में ना कमेंट करबे ना, मुस्कान निषाद डेली ब्लॉग यूट्यूब चैनल में भी जाके, मतलब ओ इंस्टा आईडी के नाम हे वैसने भी और यूट्यूब चैनल के भी नाम हे, तो जो भी में इंस्टा में कमेंट करबे, तब फिर बताबो। राजू महेश्वर सीजी रायपुर से कहाथे, welcome हे भाई। और फिर मुस्कान, आजकल क्या करती हो? भाई, मैं कुछ नहीं करूँ, मैं सिलाई भी नहीं करत हूँ, अभी छोड़ दे हूँ मैं, घर में बस आराम बस करत हूँ, अभी घर के सफाई करत रहूँ। पार्लर जाना है, लेकिन जा नहीं पानी के मारे। अब पार्लर मोला सीखना है, लेकिन अभी नहीं सीखूँ, काबर प्रदीप मिश्रा के चलत है, तो कभी भी छुट्टी ले लगही तो मोर पैसा नुकसान हो जाही, ओकर वजह से मैं अभी नहीं ज्वाइन करत हूँ ओला। भूपेंद्र कुमार बघेल ऑफिशियल ओके कहाथे, माही यादव सीजी ब्लॉग हाव कहाथे। बहन, मोला इंस्टाग्राम आईडी में कमेंट करबे, वही में बता दो। इंस्टाग्राम आईडी तो देखे हस शायद, ते कल मोर वीडियो लाइक करे, रील्स लाइक करे दो या तीन ठोक ला, त मैं देखे रहो। राधे साहू कौन सा भाषा में लिखाथे पता नहीं। और जल्दी जल्दी सब्सक्राइब करो जितना झन हो, एक झन बचिस हे और जो सब्सक्राइब करे ओकर नाम लूहूँ, जल्दी सब्सक्राइब करो। मिस्टर रिस्पेक्ट शॉर्ट्स, कौन सा क्लास में हवस दीदी? मैं 12वीं पढ़ रहे हूँ भाई, मोर 4 साल हो गए पढ़े 12वीं। और मैं ह बाद में अभी ब्लॉग बना के डालहूँ कि मैं कतना पढ़े हूँ, का करत हूँ, सब चीज ला। अइसने में अगर अभी मैं बोल दूँ ता फिर मोर ब्लॉग वीडियो नहीं देख पाहू आप मन। पानी भर के रख माँ, पानी ले जाऊंगी। गरम पानी ले जाना, बोतल तो है। बोतल में भर के ले रख। बोतल ही में। उपास रही सब। मिस्टर रिस्पेक्ट शॉर्ट्स, हम कवर्धा से हैं। कवर्धा, वेरी गुड भाई। भूपेंद्र कुमार बघेल ऑफिशियल बाय बोलत हे, बाय। और जय जोहार। मैं सांझ को लाइव शायद आहूँ, त अभी मैं बैठे हूँ, तब तक गोठिया लेता हूँ। तैयार होना है कहा? हाँ, मैं तैयार नहीं हूँ, चोटी बस करूँ, कपड़ा चेंज करूँ, हो जाऊँ। मिस्टर रिस्पेक्ट शॉर्ट्स, देखबो दीदी तोर ब्लॉग ला, काबर नहीं देखबो कहाथे, देखबे भाई, और कमेंट जरूर करबे, कैसे लगिस तेला बताबे। हेमंत साहू, हाय बहन बोलत हे, हाय भाई, जय जोहार। और जितना नया आथो जल्दी जल्दी सब्सक्राइब करो, कुछ तो फायदा होना चाहिए, कन बैठे बैठे 500 तो कंप्लीट होना चाहिए। हाव कहाथे। बारिश चालू होगी, छत्ता पकड़ के जाए लगही, पता है? वो छत्ता धर के जाबे। छत्ता पकड़ के जाहूँ, मौसम के कुछ अता पता नहीं है। भूपेंद्र कुमार ऑफिशियल जय जोहार बोलत हे। जय जोहार। हेमंत साहू, मैं नवा हूँ। हाव बहन कहाथे, हाव भाई, welcome है भाई। और यूट्यूब चैनल मोर लाइव वीडियो में। मिस्टर रिस्पेक्ट शॉर्ट्स, मोर नाम यश है दीदी कहाथे। हाव भाई, मोर नाम मुस्कान निषाद। मोर माँ के नाम ला भी बताहूँ मैं, हाँ, और मोर पापा के नाम ला, लेकिन ब्लॉग में बताहूँ आप मन। माही यादव सीजी ब्लॉग, आपको मैं फॉलो और लाइक की हूँ, देखना ऐसे करके। हाँ, मोर वीडियो लाइक करे रील्स ला, तब मैं देखे रहूँ, कल ही शाम को शायद देखे हूँ मैं, हाँ, नाइट रील्स की शाम रील्स नहीं पता, लेकिन मैं देखे हूँ। मैसेज भी की हूँ हाय करके। मोर में तो ऐसे नहीं है। हाँ, अभी ऐसे देख लाइक के ऑप्शन और मतलब लाइक करे ते हाँ, और फॉलो भी अभी करे जस्ट 1 मिनट पहले, तो फॉलो भी आ गए मोर पास। हेमंत साहू, ओ दिन भी लाइव में जुड़े रहे हैं। भाई, मैं ओ दिन ते जुड़े रहे, मोर नाम याद आ गिस हे, लेकिन ते अभी बताया ना, तब मैं देखे हूँ, मतलब मैं अब आईडी, मतलब फोटो लगे, डीपी लगे ना, तो ओला देख के पहचान जाता हूँ, लेकिन उतना याद नहीं रहा है। लेकिन अतना बता सकता हूँ, हाँ, इंसान मोर लाइव में जुड़े रहिस हे करके। राधे साहू, इंस्टाग्राम आईडी कहाथे? इंस्टाग्राम आईडी मुस्कान बेबी 2969 मोर आईडी यूट्यूब में है, मतलब शॉर्ट वीडियो है ना, वही नाम से बने है मोर इंस्टा आईडी। ले ठीक दीदी, स्कूल जावत हों। हाँ भाई, ले ठीक है, बाय। माही यादव श्री व्लॉग, हाव कहाथे, हाव ठीक। छत्तीसगढ़ में आएंगे कहाथे, हाव welcome है छत्तीसगढ़ में। हेमंत साहू हाँ कहाथे। हेमंत साहू, ले त फॉलो करहूँ कहाथे। हाव, जरूर फॉलो करो और मोर यूट्यूब चैनल ला भी ज्यादा से ज्यादा सपोर्ट करो। बैठो 500 वेट में, एक हो गिस मा 500। कोन करिस लास्ट, अब नाम नाम बताओ, कोन सब्सक्राइब करिस अभी बताओ, फिर मैं ओकर नाम लूहूँ। जल्दी से बताओ, नाम बताओ, कोन अभी सब्सक्राइब करे हो। 499 रहिस हे और 500 कोन करे हो बताओ, फिर मैं नाम लूहूँ ओकर, भाई हो चाहे बहन हो, जो भी हो। हुसनैन अली, आप हमें खाना नहीं खिलाओगे? छत्तीसगढ़ में आओ, छत्तीसगढ़ के व्यंजन के मजा। हाँ, छत्तीसगढ़ी पूरा साग भात जो भी है खाए बर मिली आप मन ला, तो आ सकते हो आप मन छत्तीसगढ़। खाना कौन बनाता है? खाना मैं बनाता हूँ। सुबह नाश्ता मैं बनाता हूँ, अभी के खाना माँ बनाथे और शाम को खाना मैं बनाता हूँ। दो टाइम मोर, एक टाइम माँ के। तो बताओ मोर खुशी 500 हो गए, जल्दी से 1000 भी हो जाई। फिर अभी मैं जाहूँ प्रदीप मिश्रा के वो कथा सुने ला। तो बताओ कौन कौन आत हो, मैं अभी तो जाने वाला हूँ। कौन कौन आहू, भिलाई के कहाँ पास से हो? उपासना सोनकर, सीजी में आप कहाँ से हो जी बोलत हे। मैं भिलाई से हरूँ, दुर्ग भिलाई। बहुत सारा भिलाई है वैसे तो, लेकिन दुर्ग भिलाई बोलबे तो सीधा यही भिलाई है। उपासना सोनकर हाँ करे हूँ कहाथे। Thank you बहिनी, 500 सब्सक्राइबर मोर कंप्लीट करा, धन्यवाद। सब झन ला धन्यवाद। सब कोई ला धन्यवाद, जितना ज्यादा सपोर्ट करे हो और इतना जल्दी मोर 500 सब्सक्राइबर कंप्लीट होई और आगे भी होई जल्दी जल्दी, है ना? भाई हस कि बहन हस, मैं तो उपासना लिखा है तो बहन बोल देना, लगथे ते भाई हस, कोई बात नहीं। उपासना सोनकर, सब्सक्राइब किया हूँ मैं अभी कहाथे। हाँ, thank you. Hemant Sahu, मैं तो डोंगरगढ़ के हरों। मैं बताए रहेस, मैं जानत हूँ डोंगरगढ़ से हरस, मोला बताए रहेस एक घाव लाइव में, मैं कहाँ कहाँ से देखत हो करके बोले रहूँ ना, तो बताए रहूँ। ओम स्टेटस, 500 हो गया, पार्टी कहाथे। आओ, आओ, कथा सुने बर फिर पार्टी मिलही आप मन ला, कथा खत्म होए के बाद। हुसनैन अली, 500 सब्सक्राइबर हो गया, मुस्कान मुबारक हो कहाथे। Thank you भाई। संजना निषाद दीदी बोलत हे, पार्टी तो बनती है दीदी, पैसा देबे तहन पार्टी बनही। ठीक, जीजा ला बोल देबे, पैसा भेज दिही। उपासना सोनकर, धमतरी आओ ना जी आप, ऐसे बोलत हे। हाँ, धमतरी आबो कभी घूमे बर। हुसनैन अली, हमारा भी 500 करवा दो प्लीज, सब लोगों से रिक्वेस्ट है भाई कहाथे। उपासना साहू, नहीं, हेमंत साहू, मैं बिलासपुर से हूँ। बिलासपुर डोंगरगढ़ कहाँ? मेरे को भी पार्टी देना, ऐसे कहाथे। हाँ, सबको ला पार्टी मिलही। आप मन भिलाई में कथा सुने बर आओ, वहाँ पे आप मन मिलहू तो आप मन ला पार्टी मिलही। हाँ। कभी भी आओ पार्टी। हाँ, 500 वैसे, और अभी तो अउ आगे बढ़ना है, तो फर्स्ट नहीं, तीसरा पड़ाव रहिसे। पहला 50 रथे, ओकर बाद 100, फिर ये तीसरा हरे, अब चौथा 1000 रही। होम स्टेटस हो जाएगा भाई का। उपासना सोनकर, तोर फ्रेंड हरों भाई बहिनी नी हरों कहाथे। तोर फ्रेंड हरों भाई बहिनी नो हरों, कदे कन के फ्रेंड हरस? रोपा लगाए बर बनिहार नी मिलत हे। हमन ला नी आए भाई रोपा लगाए ला, वैसन में हमन आए रहतेन, हम ओकन व्लॉग बनाए रही तो बोलते हो जोन जोन ला रोपा लगाए ला आथे, त आ जाओ ऐसे करके, अब मैं नहीं बता सकूँ। हेमंत साहू डोंगरगांव के रेहे बोले हंव बहन तोला, ऐसे कहाथे। राजेश्वर निषाद, हाय दीदी कहाथे, हाय भाई, जय जोहार। और भाई अब मैं लाइव ऑफ करत हूँ, काबर अब मैं रेडी होहूँ, जाहूँ, काबर 12 बज चुके हैं और कथा चालू हो जाही थोड़ा देर में, 1-1.5 घंटा में। तो यहाँ से जाए में भी 20 मिनट लग जाही और फिर वहाँ जाके जगह भी ढूंढे लगही कि जगह मिलही कि नहीं मिलही पता नहीं है, लेकिन हमन ला जल्दी जाबो। त मैं हो सकी तो कल फिर 10:30 बजे लाइव आहूँ, तो आप मन सब झन जुड़हू और बात करहू, ठीक। होम स्टेटस, भाई भाभी ला बुला ले रोपा लगाए बर। कहाँ के भाई हो? चलो भाई बहिनी जतिक झन देखत हो, मैं रखत हूँ, मैं बाद में मिलत हूँ काली जुवार। मोर माँ खुशी, thank you बोल। Thank you. जय जोहार। Thank you बोल दिस मोर माँ भी, और सबो झन ला thank you. और बाय बाय, राधे राधे, जय जोहार, जय छत्तीसगढ़।